अटैक करनो ही दीन थे पर कुर्बानी इब्राहिम अलैहिस्सलाम जी सुन्नत तहां न कहर बहलायो मुसलमान कुर्बानी कंदो इंशाअल्लाह। इब्राहिम अलैहिस्सलाम त अल्लाह जो वड्डो आशिक हो वड्डो आशिक केडो वड्डो आशिक जो पुट को ठई कहा त मंडी बकरी बिन को हंदायो मसला पुछंदा से खालिद दादा भला कर्जियत ते कुर्बानी आहे कर्ज वाली केड़ो त दाढ़ी कुड़ाई ते हज मजा भी हटा नखाना जो हक गड़ी खाए वाला ये लॉकडाउन असांजे अमलन जी शामत आ असां मुला तांगे चवंदा से न रमजान में होटल बंद कयो ओ छा चवंदा हो बच्चन जो मसलो आ रोजी आ असां हां किए चौथो महीनो दुकान बंद कयो खुदा खुदा इब्राहिम अलैहिस्सलाम केडो आशिक अल्लाह जो अल्लाह के मलाइका के मोकलियो जे वनो मुझे इब्राहिम का इम्तिहान तो यार के आजमाइंदो हम यारन के आजमाइंदा हेलो गड़ी थे यहां इजी लोग तो मोके जाए यार दे फोन कर मुडे फोन कर हां मलाइका आयो वण जे हेठा जिक्र पे वेठो करे फरिश्ते इंसानी शक्ल जुबान दिल मर के हय लगी ला जना मला जमु इब्राहिम अलैहिस्सलाम बकरी बेचारे जी जिक्र तो मुझे यार जो अपर करूं मारो रे कीर सजो धन काए अची फकीर जे अजा फकीर जिक्र बन गयो फकीर जिक्र बुधा कौन बुधाईस ए बुधा दे कौन बुधाईस ए खुदा के तो सुबह बुधा जमा बुधाई त छा दींदे हजरत इब्राहिम जो जवाब पूछा जे हिन धन मा अध धन तोखे सुभान अल्लाह अध धन ने इब्राहिम अलैहिस्सलाम रोई पियो अखिन मा ओढ़ा वार उभा जे अन्या बुधा जे हाने बुधाई त छा दींदे जे रहला बकरियों में दींदो सुभान अल्लाह सजो धन जे अन्या बुधा जे हाने बुधाई त छा दींदे सजो धन त नहीं जे फकीर इन धन लाए धनार त खपई मां मुफ्त में तो जे तरह से बकरियों चाहे मुखी अल्लाह जो जिक्र सुभान अल्लाह बेटाई चाहतो चाहे या हो चुप रे न मत या कर तेरे जी पचार सुभान अल्लाह इन्हें बिनी निकांधार कादर कंखे न कर कुरान पढ़ा सुभान अल्लाह जो कुरान पढ़ा सुभान अल्लाह इब्राहिम अलैहिस्सलाम की तारीफ में रखो चाहतो चाहे इल्ला मन्नतल्लाह बिकल्बिन सलीम इब्राहिम ईदी दिल करी आयो आ जे दिल में न माल जी मोहब्बत न साल जी मोहब्बत न बकरिन जी मोहब्बत न बच्चे जी मोहब्बत तुझे दिल में आए तो अकेले अल्लाह की मोहब्बत न जे करे गरी खैर वालो दिल अल्लाह जी मिल्कियत आ दिल न दियो कहीं के मां बाहूं तो बता बे के त न दियो पर साल के दिल न उन के दींदो तो वरी वो भी शिरक जा कम कराइंदो दिल अल्लाह जी मिल्कियत आ बेटा ई छाजो जे पढ़णो आ परखणो न त पढ़णा मजाक सबक सुपरी जे मुझे अंदर में कया होता सुभान अल्लाह ये जमालिन जी होता का ये फिरौन जी होता का ये अपने जी होता का मोमिन जी दिल अल्लाह जी होता सुभान अल्लाह बेटाई तो जे पढ़णा परखणो न त पढ़णा मजाक सबक सुपरी जे मुझे अंदर में कया होता का पर्दो रख जो रब पाक आऊं हरफ न जाना सुभान अल्लाह बेटाई तो जे पढ़ा पर करिया की न की पढ़न अथा समझ जे असारा मोला कुलो वाला भी पढ़नता शिरक भी करता मुखे लक्ष्य रखनी पढ़े भी तो समझे न तो हमरा आगे के अंग्रेजी जो शौक जो लफ्ज ही बस क्यों एकड़ो यस पियो नो इन्हीं जी माना न पई अचे बन्नी ते बीठो मानू मो पियो पुलिस अची वई जे मानू तो मारियो जे यस हाने लगे इया खबर कोनी यस मोगे पादर तक पुलिस बटे सचो पुतला ठोके मोबाइल चो मारियो से दो केड़ो चिन्हो कोई दो कुरान
पढ़े तो शिरक भी करे बेटा तो जे पढ़ा पर कढ़ा की न की तोड़े पढ़न चीन बिना हुब हबीब दे कुछ भी मिलदड़ की न जै जो अल्लाह के यकीन से अण पढ़ाई आलिम बेटा तो जे दुनिया कई कर सदा पढ़ंदो रहो सदाई शागिर्द समझो पान के मता उस्ताद सदाई दुनिया थई दर्स गा दुनिया जो मिनट मिनट तुझो उस्ताद सुञाणो पंहिंजे रब खे असां हर शइ सुञाती रब नथा सुञाणो मूंखे बि हिकिड़ो कामरे ॾिठे हैदराबाद जी साइंस जो कमाल ॾिसो हर शइ ऑटोमेटिक टीवी भी रिमोट थी मुझे चलो इंसान सॼो ऑटोमेटिक आहे गड़ी खेल वारो कसम तो खुदा जो तव्हां जो मानी खाईंदा आहियो त वात पटण लाइ मज़ूर कंदा आहियो ॻाल्हायो छो मज़ूर कंदा आहियो या ऑटोमेटिक आहे गिरो भञी वाता जहिड़ो फाटक खोली असांजो वात ऑटोमेटिक आहे अखि केॾी ऑटोमेटिक अॼु का शइ आहे न पाण हे वाइपर आहिनि राजा नथा आदीअ खे अॼु वाइपर हणाईंदा आहियो न शीशो रब तो जे अखियुनि जे मथां पिंगड़ियो इहो अखियुनि जो वाइपर आहे ॾाढा नथा जो सुभाणे रब जे तुंहिंजे अख पटियल हुजे हा न तो ख़राब लॻे हा गंद पवे हा ॻड़ी खेर वारा तोते खिलनि हा हे वाइपर लॻाए मां त मिंट मिंट ते अखि जी सफ़ाई अख ऑटोमेटिक नक ऑटोमेटिक कन ऑटोमेटिक मां उनखे जो अञा पाण खे ऑटोमेटिक ॾिसणो अथई न बाथरूम में कोई पटण रुगो वेहण जी देर तोखे टीवी सम्झ में आई तोखे रब सम्झ में नथो अचे सुञाण पंहिंजे रब खे कुरान चाहतो चे कुलो अल्लाहु अहद राजा न चाचो अकेले रब जा पुजारी सोरा सा सोहना चवे मोहम्मद जो अल्लाह अकेलो अल्लाह अकेलो सभई ॻाल्हायो अल्लाह अकेलो अकेलो जो आते पे सवाल पैदा थियो अकेलो त डिजंदो न बेली बिरोई मां अकेलो आई न त जुमे खां पोइ मूंखे लठ खणी अची वठो बेली जमाली मां अकेलो आहियां बेली मां रब भला अकेलो जो आहे त कंहिंजो डपु अथई रब छा चयो अल्लाहु समद आहियां बि अकेलो परवाह कंहिंजी कान्हे का केॾियूं ताक़तूं जो गरी खैरे में रहनि कीअं 2010 में तव्हांखे कपिड़ा खणाई ओ दादो बेचाई छा दो छे तू साईं दूसरो हां तो के चारो नहीं चमन वसंदड़ शहर वैरान करी वसान के गांव नदी दमड़ी के माया बख्शी मन के बेकर बख्शी बकरी जी के धनी बख्शी के पाली सुख पाल के में के पिया पा तो राहु ताहड़ दड के लिंग लटी बजा आहे भी अकेलो आहे भी बेपरो मां बाहु तो बदा पंहिंजो रब सुञा असां मुसाफ़िर असांजी मंज़िल अॻे आहे काॾे विया अबा काॾे दादा काॾे चाचा काॾे वियो लवला कजो सरदार बेटा जो जे घोड़ा रे घोड़ा करे निकरंदे रोई मैयत खजंदो माण्हू रोंदो धड़ धड़ी ने धूड़ में उतरते थे धोई वो लाही ने लिंगन ता शाद लतीफ के लिबास वाली रोई अॻियां रावल भी घुरंदी रोकड़ो जेका ॾिनी हूंदई रोई कमी ईंदई सोई पोइ वार परो सैयद जे बार सबक कई बात अगे जे छिके बजजे पट मैयत जो मात बदबो ॿियो कमु कहिड़ो कंदा लाश लायो कफन खोलियो मुंहुं ॾेखारियो
छो पिया मुंहुं ॾिसनि अॼु खां पोइ इहो मुंहुं ॻरी खाई न